କରିଛୁ ମତେ ମୋ ଛାତି ତଳେ ଲାଗେ ନିଆଁ। ମୁଁ ଦେଖୁଛି ସପନେ ତତେ ମୋ ଆଖି ଆଗେ ଖାଲି ଧୂଆଁ। ଆମ ଘରେ ଅଧରାତିରେ ସବୁ ଲୋକ ଶୋଇ ଗଲା ପରେ ତତେ ଭାବି ଲେଖେ କବିତା ଫିକା ଫିକା ଜହ୍ନ ଆଲୁଅରେ। ଓ ଓହୋ ଆହା ଏ ରାତି ବେଶୀ ହେଇ ଗଲେ ତାରା ମାନେ ଲୁଚି ଗଲେ ରୁଷି ଯାଏ ଯୋଉ ଦିନ ଜହ୍ନ। सारा राति बसी बसी भावे मु तो कथा बेसी मने पड़े बेसी सेई दिन। ए 16टी फगुण आसी तते छुई गला पर शाढ़ी तू पिंधिलु जो दिन। चालू थिलु टिके टिके झुंटू थिलु टिके टिके देखिली मु तते सेई दिनु पागल हेइछि एई मन। भाबुछि मु तो कथा बसी राति दिन सेई दिनु पागल हेइछि एई मन। भाबुछि मु तो कथा बसी राति